जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदंबे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। देव वसंतराव नाईक की जय। हा, अबे लोक हमार अभय महाराज परोटीकर, बंडू महाराज कांसोकर, आछे विचार आपण समोर व्यक्त किदे, तम आचेतराती सांभळे। साधु संत केलागे, प्रथम भक्ती संतन कर संगा, दुजिया भक्ती मम कथा प्रसंगा। मरण तो तन का हक्क है, मरणी तनेरो हक्क छ। जन्मो जको मरच प्राणी, गर्व कसेरो करच। जे भी जन्मेन आयेवाळो छ, मृत्यु पण तेन नक्कीच आयेवाळो छ। काई यात वेगळी वात छेनी। करतानी, एकदम हा, ये चालू विषय पर हमारो भगवान परशुराम पवार, ये बापुरे समिती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदि माया उन्हें कर्तव्य यश दिये, कमे बरकत दिये। बाळू भगवान आडे, येने समिती सुद्धा 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। हा, वो एकच वात सांभळे सारू बेटो छ भिया। हा। तो कई लोक रात मंदिर बंधागे, वा, वा। कई लोक इतिहास घडागे, वा। जेरो जसो काम, वा, वा। वसो वरो नाम, गाती री ई दुनिया। वा। जीवडा पकेरू वड जाय। हो, जीवडा पकेरू वड जाय। केर मंदिर बंधाय? सेवा भायारो। वेगळो डिस्काउंट मळो काई वोना? कोनी मळो। की बा सेवा भाया, तू समाजेर घणो आचो देवता छी, हा। तोन वेगळे 50 वर्ष जगल। कोनी। हनु छ काई? छी। डिस्काउंट आज केनी छेनी। केनी छे। वो मोजके टाइमेर माई वेगळो कार्य करतानी के करतानी मंदिर छ। मंदिर बंधाय छ। हा। मोजके टाइमेर माई वेगळो, तमार हमार पेक्षा वेगळो काहीतरी विचारधारा करतानी, जगे करतानी, चौके चौके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विय, पुतळा। शिवाजी महाराज विय, और भी पुतळा। येनेर पुतळाच विनाकारण छेनी। विनाकारण काहीच छे। विनाकारण काहीच छे। छेनी। करतानी केर छ की, वाह रे मेरे गांधी, वाह। क्या खूब चली तेरे नाम की आंधी। वाह। जिंदगी भर घुमा एक लंगोट पे, अब जाके बैठा 2000 की नोट पे। महात्मा गांधी। ई वात सामळे सरगटो द्या, बस। हा। हा। करतानी केते खर वात छ। विनाकारण आत काई? काई छे। छेनी, टाइम काई वेगळो प्रत्येक सारू। हा, छेनी। वेगळो छे। अभी छोरा बेटो छे क्या किसी। ई देखी। ये माईती कोणसी पकड चारी में? एक नंबर तो चारी चारी। हा? चिकने चट चट। हा, कतरा सुंदर दिसारे छो ते। एक नंबर स्मार्ट दिखारे। हा। घणो आचो बालबच्चा गर्भेम पोसागो तो 6 किलोरो वे जाय। हा? 6 किलोरो। 6 किलोरो आब कोत 6 किलोरो आरे रे। अतरा का? पेले हे जुने लोक आन मेले 5-5, 6-6 किलो। अब काई हो? अब 1.25 किलोरो। जु, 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 जु। जु, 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 जु। वा, सोगो। सोगो छोरा। हा। पण तरी बा पोसागो तो 4 किलोरो। खेच खाचन। जन्मेन बी आवगो तो छोरा जना सुरुवाती 2-4 महिनारो जना वोन वटामेल जमच के तोन। आपणेन जमेनी मारा। कोच? हा। ई पोकरन चल गीता। हा। वो छोरान वटामेल तोन जमच काई? आपणेन जमेनी। कोच? ये डोकरी टाकरी बेटी। चोटलावाळी। येनेन जमच। म्हणून जमच। हा। आपणेन जमेनी, रिक्स लेर कोनी मारा। का? बालबच्चा रच लुळुक पुळुक। तुटफुट गोतो कुळू भरंदर नो कुळू। तेनपेक्षा रिक्सच कोण लेर, वटायरच कोनी। पण वो छोरा जना 1 वर्षेरो, 1.5 वर्षेरो वे जावच। हा। कतरा सुंदर दिसावच। एक नंबर स्मार्ट। कोई वटाल? कोई चुमलच। कुणस अवस्था छू? बाल अवस्था। बालपणेर माई? कोई वटान, कोई चुमच। जवानीर माई? जवानी में चुमरेच। हा? हा? हा, जवानी में चुमरेच रे, मारी याडी मार मुंडो कराई चुमलच। हा, मारी याडी बी मार मुंडो कराई चुमलच। हा, बा, अबे बाळारी याडी चुमरी कोनी, आपण काई करवा? ऊपर देख। बालपणे माई? कोई वटान कोई चुमरच। जवानी माई? जवानी में चुमरेच। बुढापे माई? हा, बुढापे चुमाच कच। म्हणजे? सारी जाबडा माई भरा जा म्हणून चुमा कच। टाइम छ। प्रत्येक वाते टाइम। अभी कतराई बुडो डोकरा वेगो। हा। ओन बालपणो मळो तो। मळो। ओरो टाइम ओन मळगो। ओ टाइम ओर लाड करेवाळा कर लीदे। कर किदे। आब जे बालपणेम छ। हा। एरोई मोजको टाइम छ, एर टाइम पुरता ठीक छ। हा। ओरोई टाइम होतेती बी चल जाय। जायवाळो। आता टाइम केरी सारू थांबो कोनी। फक्त वो टाइमेरो सोनो बणातो जायचे तो जीवन छ। हा। नहीं तो नाक जन्म को आया, ना आता तो भी ठीक था। ठीक था। काई ज्यादा एक प्रकार एक व्यक्ती तमार हमार माईती, एक तमार हमार माईती जामेलोच, केरी तरी बापेरो आधार तुटो हेच, केरी तरी भाईरो आधार तुटो हेच। वा, वा। असो व्यक्ती समाजेर माई जावो जना कधीतरी हा, दुःख वच। वो परिवारेन दुःख वच वरो, आणि वरो दुःखेर माई एक प्रकार एवढा मोठो आयोजन छ। वा, वा। करतानी, कुकरन फेडो बा ऋण तारो केदे रे। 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 निराधार वेगो म आधार तू दे दे रे। वा, वा। कुकरन फेडो बा ऋण तारो केदे रे। हा, कुकरन फेडो बा ऋण तारो केदे रे। कुकरन फेडो बा ऋण तारो केदे रे। हा, आधार तू दे दे रे। कुकरन फेडो प्रिया सुरेश महादेव राठोड महाराज करमतांडा, हमार अरुण पवार सरेर जोडीदार छ। ये हमार भियारे सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। कुकरन फेडू बा ऋण तारो केदरे। आयुष्य में ती जना याडी जाव जना वाटच पगे हेटेर धरती चलेगी। वा, वा। जना बाप जाव जना वाटच माथे परेरो आकाश चलेगो। आकाश चलेगो। अतरा मोटे मेन स्तंभ छे जीवने। हा। आणि ये जे जीवने एक प्रकारे तमार हमार भलाई कलेक्टर बन गया, पण सुरुवात मात्र येनेर कंती छ, येनेर आधार तुटगो तो मनक्यार जीवन चलो जावच, बेटी भी है, बेटा भी है, आधार तुट जावच महाराज। चले? हा। याडी बाप जना। वा। मरताणी जाव धीरे धीरे बेटीरो मायरो भुलाव। भेनेती भाई दूर वेतो जाव, भाई भेने रोई नातो वलाव, नातो वलाव। तरी मारी भेना वाट तारी जोव, कन मारो वीरा मन लेन आव, लेन आव। मारे वीरा माई मन याडी दिसाव, मारे मोबी माई मन बाप दिसाव, पण मारो वीरा माती दूर दूर जाव, दूर दूर जाव। बचपणेरी वात आज हरदाव, बालपणेरी वात आज हरदाव। बाई बाई केतो लार लार धाटो आव, लार धाटो आव। जगेम भगवान सेती मोट संपत्ती जर मनक्यान दिनो वे तो नाता। नाता तगाता छ। ये नाता तगाता निभार तू ना आतो वे। हा, हा। जगेम आपल्यान कतराक मानपान छे ती मतलब छेनी। हा, हा। याडी केदी चाय मार बेटा आचोस। वा रे वा। बाप केदी चाय ठसनेती चौकेर माई मारे छोरा सरीको छोरा छेनी। हा। भाई केदी चाय मारो भाई। मार भाई सरीक भाई छे। आचोच। हा। बहन केदी चाय मारे भाई सरीको प्रेमी भाई जगेम दुसरो छे। कुणसी छे, येती मोट संपत्ती छेनी। छे, छे। जगेम आपल्यान कतरा काई केरेज ओती मतलब छेनी। घरे मेरे जे पाच नाता तगाता जे काई केरेज। बस। ही महत्वेरो विषय। हा। करता ये चालू विषय प्रिया श्रीराम धोंडीराम चव्हाण सर गंगाखेड, ये हमार सरे समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। वंदना रमेश पवार, ग्रामपंचायत सदस्य धारावती तांडा, येनेर समुती सुद्धा 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। ढोलकी मास्टर खूब आचो वजारो बा करताणी राजू भगवान पवार, ये हमार मित्रे समुती 51 रुपया बहुमान छ, हमार ढोलकी वादक सर। धन्यवाद, धन्यवाद। हा। हा। हा, काई नाम? भगवान आडे, भगवान बळू आडे। ये भियारे समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। वसोज हमार बापूर सुपुत्र काळू गोविंद राठोड, काळू गोविंद राठोड, ये हमार बापूरो छोरा, ये हमार भियारे समुती, ये बापूर आत्मान शांती मळे सारू 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। स्वर्गवासी धर्मराज उमाजी राठोड, धारावती, येनेर स्मृती प्रीत्यर्थ 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी आवणार कर्तव्य यश दिय, कमाई बरकत दिय। करताणी एक प्रकारेरो हा। जीवनेर माई सेती मोठ संपत्ती भिया, नाता तगाता निभायरो। हा, हा। काम करा, घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश। अवकाश। रिश्तों की कहानी भी क्या खूब कहानी है। वाह। बन जाए तो खून है ये, बह जाए तो पानी है। जीवन सेती वेगळो का छ? अरे आसो जनम मळेली तोन पुना, किंमत येरी कणी अकना, किंमत येरी कणी अकना, किंमत येरी कणी अकना, किंमत येरी कणी अकना। अरे आसो जनम मळेली तोन पुना, किंमत येरी कणी अकना, किंमत येरी कणी अकना, किंमत येरी कणी अकना। कोई भिखारी म कोई बनो राजा, केरी छ मजा, केरी छ सजा। कोई भिखारी तो कोई बनो राजा, केरी छ मजा, केरी छ सजा। अरे आसो जनम मळेली तोन पुना, किंमत येरी कणी अकना, किंमत येरी कणी अकना, किंमत येरी कणी अकना। येरे माई मळे तोन याडी न बाप, येरे माई तोन मळे गण गोत। सुखे दुखे म मळे तोन साथ, येती आछो जीवन करी तुझो हात। अरे आसो जनम मळेली तोन पुना, किंमत येरी कणी अकना, किंमत येरी कणी अकना, किंमत येरी कणी अकना। आसो जनम मळेली तोन पुना, किंमत येरी कणी अकना। किंमत येरी कणी अकना। वा, वा, बोल, बोल। किंमत येरी कणी अकना। वा। यात मळे तोन याडी न बाप। वा, वा। ये जीवने म मळे गण गोत। हा। सुखे दुखे म मळे जाव साथ। येती आछो जीवडा छेनी दुजो यात। येती आछो जीवन दुसरो काच छेनी। छे, छे। काच छेनी। आतेशी खांदे पर्या वटान हिंडेवाळो बाप मळस। हा। करतानी आसो जीवन आत दुसरो छे, छे। छेनी। पारेवाळो नवीनच देखरो छो। आसो जीवन दुसरो आत काच छेनी। हा। हा, म्या बोलूच। आसो जीवन काच छेनी आत दुसरो। या तर स्वतः भूक रेतानी तमेन हमेन धापन खरायवाळ याडी मळस, करतानी आसो जीवन दुसरो छे, छे। छेनी। आसो जीवन दुसरो काच छेनी आत। आता तमा पर्या कवडाई मोटो संकट वे तो पुटे पर्या हात देतानी लारती हुबो रेवाळो भाई आत मळस, करतानी आसो जीवन दुसरो आत हा, हा, हा। छेनी। करतानी जीवन सेती वेगळोच करतानी। वा। अरे आसो जनम मळेली तोन पुना। हा, येर किंमत कळेनी भाऊ। बिल बेन तार 100 रुपया आणि मोकळो व्हा। ज्यादा वजार उचित तू बंद करता। हा, भिया तार गाणं बोलू छू। हा, भेन चाली बोलू छू। हा, यातेर किंमत थोडा वेगळीच। काही किंमत अतिशय मनान लेणो लागच। लेणो लागच। आचो भलो कोई केरी उदो उदो करेनी। करेनी। मासीओ थोडेसे शांत बेटो। वो बेटेनी। हा? बेटेनी वो शांत। का? म्हणून श्राप छ महादेव। शांत कसेन बेटे हो? हा, हे चालू विषय प्रिया। कैलासवासी हनुमंत खुबाजी पवार, धारावती तांडा, येनेर स्मृती प्रीत्यर्थ 51 रुपया। कैलासवासी प्रभु गोविंद चव्हाण, सुपा तांडा, येनेर स्मृती प्रीत्यर्थ 51 रुपया। कैलासवासी उत्तम चतुर चव्हाण, धारावती, येनेर स्मृती प्रीत्यर्थ 51 रुपया। कैलासवासी गोविंद सकाराम राठोड, धारावती, येनेर स्मृती प्रीत्यर्थ 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। फोटो दो। हा, हा, धारावती, धारावती। हा, हा। तो करतानी येते रे। हा। भगवान आरे बिहार काही जमरो कोनी बोलूच मोर। हा, ठीक छ, ठीक छ। बोलूच। हा, भेनारो मारी। भेनारो मारी, एक चारी वारी, आय मामिले रे वासा, लाडोली रे रे वासा, लाडोली रे रे भगवान आडे, ये भियारे समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। वसोज हमार बापूरो सुपुत्र काळू गोविंद राठोड, ये हमार भियारे समुती सुद्धा 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। वसोज दुर्गा मारुती राठोड, एकच बेटी छ, येनेर समुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। हो। भेन रोव मारी, देख चारी वळी। हा, ये चालू विषय बंडू नामदेव चव्हाण, सुनीता बंडू चव्हाण, ये बेटी जमाई छ, रेवाळ दत्तवाडी तांडा, येने समुत 101 रुपया। वसोत योगेश्वरी किरण राठोड, ये नात सतीश बंडू चव्हाण, ई नातू संतोष बंडू चव्हाण, ई सुद्धा नातू, रेवाळ दत्तवाडी तांडा। हा, रातेनच हमारो प्रोग्राम हो चुनेर घर। येनेर समुती 151 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायादी माया कर्तव्य यश दे, कमेम बरकत दिय। भेन रोव मारी देख चारी वडी, आय मोबिलेर वास। वा। लाडोली रे मान मयास। तू छी मारो भाई वीरा, म छू तारी भेना, आचो भलो रूठो वेगो, काई वेगो तोन। आय रे दवाळी वीरा, आयु वाळेन, रक्षा बंधन आयु राखी बांधेन। चायेनी मोबी रे, चायेनी वीरा मन दौलत तारी, मीठो बोल वीरा ई आशा मारी। कवी जगदीश अब लखू ई भजन, पुन्हा पुन्हा छेनी रे मनख्या जीवन। ये जीवनेमा मळी छ रे भेन, एरे सारू दे दवोन भाईरो प्रेम। माफी मांगेन वोती मीठो रे बोलेन, पुन्हा कना होटो आईस। लाडोली रे माने मयास। करतानी नशीबेती मनख्यार जीवनेमा आयचा, मनख्यार जीवनेमा आयेर नंतर यासो एक प्रकार आपणेन वा वा। जीवन मळो छ, येर माई संस्कार छ, आचार छ, विचार छ, ये वातेर एक प्रकारेरो शारीर एक प्रकारे जमा रमा करता यांग चालेरो प्रयत्न करा। हा। पाहतो घडी घडी काळ, वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश। अवकाश। जे लोकूर हातेर माई पूरे देशेर अर्थव्यवहार वेत्ते वसे लोक आतेती चले गे। हा। पूरे देशेर जे पिसार डिपार्टमेंट तो पिसारो देशेरो, वो लोक सुद्धा आतेती चले गे। पूरे देशेर सैनिकेर जे जबाबदारी एके मनक्यार हाते मेत्ती, ऊ मनक्या सुद्धा आतेती जारोच। पूरे देशेन जे कमाने मर काढरोच असो पंतप्रधान सुद्धा आतेती चल जारोच। हा। पण तमार हमार काई ताकद छ? जतलग येर माई जीव छ, ओतलग प्रेमेती रेन जावा। वा। ईज जीवनेर सेती मोटो सत्य छ। वा, वा। करता हमार बिहार के भी एक बापे सरू छोटो सो भजन बोलू छू। हा, ए लोके जाने मायाडी मारी रे बापेरो मोल काढेनी। अरे लोके जाने मायाडी मारी रे बापेरो मोल काढेनी। ए लोके जाने मायाडी मारी रे बापेरो मोल काढेनी। बाल विषयप्रिया, मानाबाई प्रभु चव्हाण सुपा, ये हमार बापूर भेन छ, एनेर समुती 101 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदि ओनेर कर्तव्येन यश दिय, कमाई बरकत दिय। हा, वसोज अरुण सुभाष राठोड, एनेर समुत सुद्धा 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। लोक केरे जगेम याडी मळेनी रे, बापेरो मोल का कळेनी। हा, लोक केरे जगेम याडी मळेनी, पछ बापेरो मोल का कळेनी। याडी जरी मळेनी, मालम छ, पण बापेरो मोल का कळेनी। हा, ये तांडेर मार जवळपास ई सातवो कार्यक्रम छ आणि अभयरो पहिलो कार्यक्रम छ। ओरेती मारे माईती टाइम दिने तो हरकत छेनी, मार भक्कम वेगो 7-8 वणा। तो, हा, चालू तो छ आपण। आपण चालूच छे। आपण मुंबई लोकल चालूच दे। तो ई काई छ जीवनेर एक हा, हा। रीत छ। अरे वा। हा, जीवनेर एक रीत छ, वो रीतेती जर मनक्या जगतो को तो वो मनक्या सारू आपसेवाळाच कोनी, दुनिया सुद्धा वोर सारू झुरच। सेवा भायान तू देखो काई? म कोनी देखो? म कत देखो? हा? म कोनी देखो नी? पण तोन कुण को? मन मार बाप को। तार बाप काई को? सेवा भाया आपणो देव छ। पण तार बापेन कुण को? मार बापेन वोर बाप को ये। वोर बापेन कुण को पछ? वोर बापेन वोर बाप को ये। अनु आजी। बापेन बाप, बाप। अब तार छोरान? मार छोरान म क्यू? तू किस। सेवा भायान आपण देखे कोनी, पण ई बात कन्फर्म छ की बाप दादा कनती बात केती केती यायच, आपण पक्को विश्वास रकाड मेले छ। हा। असो जे जीवनेरो खेळ छ। तम फक्त एक वेळा काहीतरी करन जाओ, तमार जे कीर्तीर झेंडा छ ऑटोमॅटिक चालतो रच। चालत, चालत। तमेन आतानी केर गरज छे, मन ध्यान लगाओ। हा। तम ध्यान लगाए सरी काम करो। अरे। दुनिया तमार बॅनर छपावा, दुनिया तमार मंदिर बांधा, दुनिया तमार जर थोडसे विटंबना वेगी तो तलवार लेतानी लढेन भी तयार वे जावच। हा। पण तम एक वेळा वसो काहीतरी काहीतरी करो। करणू लागत, आचो भलो तो वेनी। हा। आचो भलो वेनी। आता काहीतरी लोकून झुराणू लागच, हा। लोकून ये लोकू सारू मरणू लागच, जना ये बात बणच, नाही तर भिया कोई केरकन टाइम छ रे। टाइम केरी। हा, कतराई आचो पिक्चर काढो अजय देवगन तो एखाद्या वेळा स्टेज पर जय वच काई वा। कसेन वे? अजय देवगन महाराज की जय बा। हा, हेमा मालिनी की जय। बस वो पिक्चर थोड, हा? वेऊ शकेनी। वेऊ शकेनी, का तो वो फील्ड वेगळी छ, वो कतराई आचो काम किदे तो जतलक वो पिक्चर देखूयच मनक्या ओतलक ठीक ठाक किया, वो नंतर कोई नाम लेनी। हा। टाइम छ। पण ई समाज कार्य असो छ, येर माई एक वेळा करन चल जाव, तमार बॅनर आयुष्यभर उतरेनी। उतरेनी। कायम टिको हेरच। हा। रेणुका भगवान पवार, दारावती, एनेर समुत 51 रुपया, सायत्राबाई शंकर चव्हाण, शेळगाव, एनेर समुत सुद्धा 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदि कर्तव्य यश दिय, कमाई बरकत दिय। करता ये संसारेर माई एक प्रकारे आपण मरमर मरमर करता ये जीवन जगरे छा। हा, हा। येरे माईती काहीतरी मार्ग दावून गेले आधी कृपानिधी संत ते, वो वाटेती चालेरो काम करा। आणि मार वेवी सेवाना तशी विराम दूचू, वेवी सेवा कैलासवासी गोविंद सकाराम राठोडे बापूरे चरणी अर्पण करूचू। बोलता बोलता काही चुकी माफ करा, प्रार्थना करूचू। येर नंतर काई छ जे हमार गजुभ्या सुचाय। जगद्गुरु सेवादास महाराज की। हा, हे चालू विषयप्रिया गुनगुन अमोल चव्हाण यांनी समुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। हॅलो। हा, येरे नंतर अभय महाराज।